अस्सलाम वालेकुम। मिसन वॾी न्यूज़ नेटवर्क में भलीकार नाज़रीन, तव्हांखे ख़बर आहे त मिसन वॾी शहर केतिरनि ई मसइलनि में घेरियल आहे। त अॼु असां मिसन शहर जो जेको मेन रोड आहे उनखे फोकस कयोसीं ऐं उते जेको आहे सो तक़रीबन मेन रोड जो कुझु हिसो जेको आहे सो उहो कचरा कुंडी जे करे बंदि थी चुको आहे, जॾहिं त गाॾियूं हिते ओवरटेकिंग नथियूं करे सघनि। जेका कचरा कुंडी बणिजी चुकी आहे उहो कचिरो तक़रीबन 5 खां 6 फुट मथे हलियो वियो आहे, यानी कि रोड खां वधीक हिते कचिरो ऊंचाई जो ॾेख ॾेई रहियो आहे। नाज़रीन, AC तोड़े DC जेको आहे उहो इन ॻाल्हि जो नोटिस वठनि। वधीक अचो त शहरियुनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त उन्हनि जो सफ़ाई जे हवाले सां छा चवणु आहे। जो रावको आहियां। हाणे ॻाल्हि असल में इहा आहे त मिसण में वधीक जो कारण आहे उहो पॉल्यूशन जो आहे। पॉल्यूशन, वाटर पॉल्यूशन, डस्ट पॉल्यूशन। उन खां पोइ हर कंहिंजी एलर्जी मिसण में अची रही आहे। हर कंहिंखे बीमारियुनि में विकिणंदड़ हीअ जेकी आलूदगी इहा असांखे नुक़सानु पहुचाए रही आहे। मुंहिंजो हुकूमत सां अपील आहे, वधि में वधि मुंहिंजी MP सां अपील आहे, टंडुलायर में जेको ऐं मिसण जो जेको चेयरमैन उन्हनि जा मुंहिंजी अपील आहे त हिन मिसण जी आलूदगी खे ख़तमु कयो वञे त हीअ पॉल्यूशन फैलंदड़ बीमारियूं जी एलर्जी, डस्ट एलर्जी, वाटर एलर्जी हेॾां होॾां इंसाननि खे पंहिंजी बीमारियुनि मां विकिणंदड़ रही आहे, त इन खे ख़तमु कयो वञे। ऐं हीअ जेको एलर्जियूं फैलाए रहियूं आहिनि त हीअ ॾिसो पिया तव्हां, हीअ गंद किचिरो ऐं हीअ जेको पाणी हेॾां होॾां गटर, हीअ वॾी बीमारियुनि जो कारण सबबु आहे, काज़िज़ आहे बीमारी जी। हाणे मुंहिंजी हिननि सां अपील आहे त मिसण ऐं आरूने जा ढिग लॻा पिया आहिनि, को सफ़ाई करण वारो कोन्हे। ऐं मिसण शहर भलो शहर आहे पर सफ़ाई कोन्हे, भांगी कोन था अचनि। रस्ता जेके तमामु ख़राबु आहिनि ऐं गटर सही हलनि कोन था, सफ़ाई कनि था भांगी। ऐं जेको तो यूनियन जा पैसा जेके नाले किरां पिया वञनि ऐं यूनियन वारा जेके सफ़ाइयूं कराइनि कोन था, किचिरे जा ढेर लॻा पिया आहिनि ऐं माहौल ख़राबु आहे ऐं बीमारियूं थियनि पियूं। नंढड़ा ॿार मरीज़ ही उहे सभु थी मटनि। हिते मिसण जो धणी को बि कोन्हे, माना जेके बि अचनि था मूं वटि वठो इहे पिया वञनि, का शइ माना कोन था ॾियनि, बसि गटर त साफ़ु कनि कम से कम। ऐं किचरनि जा ढिग लॻा पिया आहिनि तमामु घणा, ऐं किचरा ॾिसो पिया केॾा पिया आहिनि, गटर नाला सही कोन्हनि।